ए दिल्ली छोड़ दो बेटी थे तो म्हारा, ए सबने आए कयो सत बाजणा। ए दिल्ली छोड़ दो बेटी बार, ए भजन करो रे भाई तेरा जो। आऊं नी रे ओ थारे द्वार, हे अलख सेवा म्हारी भोली आत्मा। ए देते निभावण हरि रे आपा, ए अलख सेवा म्हारी भोली आत्मा। भला सुणे सके, भला पीरजी महाराज। जियो सा, जियो, अमर जियो। जको पांडु वंश हो ने दवा युग में। पांडु वंश, पांडु। तो पांडवां रे मांय अर्जुन और अर्जुन रो अभिमन्यु, अभिमन्यु रो परीक्षित, परीक्षित रो जनमेजय। ओ पांडु वंश चलतो चलतो 31वीं पीढ़ी माथे आई नी, जणे राजा तुंग हुयो है। और तुंग हुयो जणे ओ वंश है जको हुयो पांडु वंश रो तंवर वंश। राजा तुंग हुयो। तो भारत री राजधानी आज भी दिल्ली है। दवा युग रे मायने, पांडवां टेम रे मायने इरो नाम हथनापुर हो, पण राजधानी अठे ही, आज ने ई जगह। तो राजा लोग पलटता गया, ज्यां ज्यां समय हो ज्यां अगलो उठ गयो, लार दूसरो बैठ गयो। 31 पीढ़ी हूँ बाद माने 68 पीढ़ी आई, जके टेम मां अनंगपाल जी हुआ दिल्ली माथे राजा। अब अनंगपाल जी धार्मिक राजा, और अनंगपाल जी विचार करियो के राजा आपां, हाँ, राज आपां कर लियो। अर अब आपां रो जको अगलो समय है, बियां रो समय मतलब 60-70 वर्ष आयु निकळ गई। विचार करियो, हम आपां राज री मतलब पूजा करांला। जको पूजा करां नी, जण राज है जको पीढ़ी दर पीढ़ी आपां खने रेवे। आपां खने रेवे। म्हारो परिवार में ही रेवे, बेटे रे बेटे, बेटे रे बेटे रो, ई हिसाब ऊं मतलब राज है जको कोई दूसरो छीन नी सके। ई वास्ते हाँ। राज री भी विधि विधान ऊं पूजा करावां। तब या राज अखंड करण वास्ते राज री पूजा कराई। कोई ब्राह्मण देवता ने कहियो थे मुहूर्त निकालो और थे हाल भी राज री पूजा करा दो। तो कोई ब्राह्मण वेदांती जको जाणीकार हो, टीपणा रो, बिणे मुहूर्त काढ़ और वो ब्राह्मण देवता आ राज री पूजा करावण चालू करी। अब एड़े पूजा कराई जणे जकी शेष जी रे शीश माथे खूंटी दे देनी जणे और राज जको अखंड हो जावे। पछे डिगे डोले को। अब भी महाराज शेष जी रे शीश माथे खूंटी दिरा। अर महाराज तो राज पक्को कर गी परा। अर भगवान विष्णु विचार करियो के ए अठ राज करे पक्को। अर ई वंश में आगे म्हारो मतलब नाम हुई, जको अवतार हुई, वो बठे हुई, राजस्थान में ऊंडू कश्मीर में। ऊंडू कश्मीर में। तो अठूं यारो राज कोई कारण छूट जणवे। तो भगवान विष्णु ब्राह्मण रूप धारण कर अर आर अनंगपाल जी ने कियो के थे राज री पूजा कराई, पण थां राज री पूजा रे मायने फर्क रह गयो। जण अनंगपाल जी कियो काई फर्क रियो? के जकी थारे शीश माथे खूंटी लागणी वे नी, पर शीश माथे लागी कोनी, पूंछ माथे लागी। जको थे केवो तो हूँ थारा फोर दूं। अब भगवान पूछ्या जको शीश माथे नी, जकी पूंछ माथे ठोक दी। पूंछ माथे ठोक दी। अब बस खूंटी पूंछ माथे ठोकी, बीं दिन ऊं राज है जको यार पगां नीचे हूँ निकल गयो। फिर भी अनंगपाल जी कने राज रह्यो। अनंगपाल जी रह्या रणसी जी। और रणसी जी भी कई दिन राजा राज करियो, पर रणसी जी विचार करियो, आपां भी राज कर लियो, धार्मिक राजा। रणसी जी बठे करियो। हाँ, कई दिन राज बठे करियो। तो रणसी जी राज करता करता वे विचार करियो कि आपां जगह पर हिंदुआं रा 68 तीर्थ है, ये तीर्थ में भी भ्रमण करिया, फिरिया, तीर्थ में आया। तो रणसी जी रे दो भाणजा, एक तो पृथ्वीराज चौहान और एक वो जयचंद। अब पृथ्वीराज चौहान ने बुलार कियो, म्हारो इच्छा है, हूँ कई दिन तीर्थ मायने भ्रमण कर रहा हूँ। अर हूँ तीर्थ में जाऊँ नी, जद राज रो कोई भी धणी हुवे लारे। हाँ। राज हमारे नाल हुवे कोई। हुवे। जब पृथ्वीराज चौहान विचार करियो, घर बैठी गंगा केड़ी खाई। लोग तो राज मतलब लड़िए ही खोदे। लड़िए ही खोदे जी। अर राज खातर पहले लड़े और आज भी राज खातर लड़े। लड़े। अर नानो जी राज रा भी मामू जी जो नोरा काढ़े। नोरा काढ़े। जण बिया पृथ्वीराज चौहान कियो के मामा जी थे जे तीर्थ में भ्रमण कराओ तो करियो भलाई। थे आओ नी, जित राज हूँ संभाल ले। हाँ, संभाल लूँ, धको ही को आऊँ नी। पण एक चीज री मन जरूरत है, के काई, के आ प्रजा मन राजा किया मान नी। आज तक राजा थे हो, तो मन राजा किया मान नी। तो के तने काई चाहिए? के मन चाहिए लिखत। ओहो। लिखत में दे दो के राज है जो आज वो पृथ्वीराज चौहान है। तो आज आपां पेन कॉपी लिखां, बी दिन तांबे रे माथे लिखत होती, खोदाई हूँ तांबा पत्री बोलता बिने। तांबा पत्री। अब वा तांबा पत्री करा ली, बी राज है जो आज हूँ पृथ्वीराज चौहान ने समर्पित। नाम लिख दियो। समय टाइम को दियो को नहीं। पृथ्वीराज चौहान कियो, मामा जी, हम थाने जे 12 महीना, 6 महीना, 2 साल, जके दिन जिते थाने घूमणो नी, घूमियो बोले। घूमियो। आछी तरह। रणसिंह जी तीर्थां में बू गया। बियां 6 महीना, 7 महीना, 8 महीना जो भी टाइम लाग्यो, 68 तीर्थ आया जिते। हाँ। 6 महीना वे पाछा हथनापुर दिल्ली रे खन आया। खन किलोमीटर अलग रे ने घोड़ा गाड़ा आपरा जो करो, रथ जो रोक दिया। रथ रोक और आदमी मेल्यो के तू जा आगे जको पृथ्वीराज चौहान के थारा मामो जी तीर्थ मूं आ गया। जको ढोल नगारा बजा और गीत तीत गार बधा और भी पाछा दिल्ली में प्रवेश करो। ले लो। पृथ्वीराज चौहान बी आदमी ने कह्यो कि मामा जी ने कह दो कि तीर्थ में नहा लिया, बरजे नहावणो तो नहा सको। हमें। और दिल्ली में तो थाने जगह है को। जगह कोनी, ढोल नगारा माड़ा ही बजा है। और दिल्ली में रहना चाहो तो थारे वास्ते एक मकान मैं दूजो बणा दियो। हाँ। जक दिन आ नई दिल्ली बणी। जिते पुराण की दिल्ली ही, आ नई दिल्ली री पृथ्वीराज चौहान ने जो नयो मतलब मकान बठे बणा दियो, गण चीजें। जण हुई नई दिल्ली। पृथ्वीराज चौहान बा बात कही जण जार बिण बा कामदार हो जगह कही आदमी के पृथ्वीराज चौहान तो के दिल्ली में तो जगह है को। और रहना चाहो और दिल्ली में जण थारे वास्ते बाहर मकान बणावड़ो है। जण रणसिंह जी रे कान कुशाता में आ गया। अरे। विचार करियो, धोखो हो गयो। और आपां राज लिख दे दियो ने, तांबा पत्रियो। और टाइम टेबल लिखियो कोनी, तो मैं राज तो पर कनो। पण देखी जाए, रात में आपां भी कमरो जको है जगह में निवास करां। तो बे भी कमरे में गई परा, झट मकान बणावड़ो बठे जार पोढ़ गया मैं। इस तरह मतलब आदमी में हालत होड़ी हो जो नींद आवे का? नींद पड़े। धोखो होड़ो है, नींद आवे को उड़ जावे। धोखो नहीं मोटो काई होवे। अबे जागता घड़ी थोड़ी मतलब आंख मिले, घड़ी पाछ जागे, घड़ी आंख मिले, घड़ी इयां करता करता बकावट टाइम हुयो। और आ पृथ्वी जकी नी, आ स्त्री रूप धारण कर और पृथ्वी आर ऊभी रे और रणसिंह जी ने लुल दियो। भई थे प्लान बणावे, रात होतो तो प्लान ये बणावे कि मैं सुबह जको दिल्ली रे आगे जा, अरे हेलो देऊं, हेलो देऊं जको कई तो म्हारा जका मित्र है नी, बे म्हारे तक ना आजी। जो आधा बे हूँ म्हारे तक ले लेऊं नी, जो युद्ध कर पृथ्वीराज चौहान को राज पाछो खोस ले। एड़ो विचार बे रात टेम में करता अर पृथ्वी आर कह्यो के थे विचार करो, दिनों को युद्ध करने रो, तो युद्ध माथे जीतो कोन। हाँ। युद्ध में थारी हार हुई, अर जे युद्ध में जीत जाओ, तो हूँ थारे रहूं कोन। थे राज करो का मत। जण रणसिंह जी क्यों क्या पृथ्वी उत्तर क्या दियो? जण के जक दिन थे पूजा कराई थारे पिताजी रणसिंह जी। अनंगपाल जी, अनंगपाल जी पूजा कराई नी, जकी टेम रे माने भगवान जैसे शीश पर खूंटी, बा पूंछ पर दे दी। दे दी। बी दिन पृथ्वी रे माथो राज थारो निकल गयो। जको एक पीढ़ी ताई दिखे ही, अरे हम राज थाने रह को। तो राज अब थे छोड़ दो और भजन करो। जके में भलाई है थारी। काई कहवे देखो। सपने आय कयो सचवादन, दिल्ली छोड़ दो बेनती बार। वो तो भजन करो, भलाई थे राखजो, और हूँ नहीं रहूँ थारे द्वार। अलख सिमर भोली आत्मा, अलख तणे ओदार। सही भगत री आवसी, तो नरसे निभावणा री। आप सा आप। छोड़े कुंवारे कुळ ने। आप समा ए दिशा री धारणा धार, ए घाटा जोड़ रे कुंवारे कुळ ने। आप चले बिचारी धारणा धारा। ए बीचे पांव धरे है नारायण। ए बंदा छोड़ाया सब देश चारा। अलख सिंवर मारी भोली रे आत्मा। अलख तणो है रे उदार। ए सही भगतां रो रे बीरे आवसी। मैं नाम धणी रा, भला सुणे जके, भला है पीर जी महाराज। बाबा नाम महाराज ने कोसा बैठोड़ी सभा ने, के थोड़ा थोड़ा हुतोड़ा ने। अब यार राज तो गयो सूट। विचार करियो, हमें प्रत्युत्तर दे दीजिए, आपने तो छोड़नो ठीक। पृथ्वीराज चौहान रणजीत जी ने कह्यो कि आज दिन भर थारो है। जितो थारो दिल्ली मांयने थाने जो कोई संपत्ति है, धन संपत्ति, कोई शस्त्र, हीरा, पन्ना, जको धन लेणो नी, आज आ दिन थारा लेणो जको ले लो। घोड़ा, हाथी, कब्जे कर लो करना। जितना लेणा ले लो, काल सुबह अठो थाने अंजलि को मिलेला। हाँ, हाथी को लगाउण मिला। तो रणजीत जी, के बे राजा बिया कने धन भी हो, हीरा पन्ना जका भेळो करोड़ा नी, जको एक पाखड़ो भर लियो। और एक पाखड़ो भर लियो कोई शस्त्र हो, भी हमने रक्षा करने वास्ते धन शस्त्र चाहिए। कि हाथी घोड़ा दे दिया। दिल्ली रे गढ़ रे आगे जा रे लोधियो, के जका अठे रहना चाहो, जका दिल्ली में रह जो, और जका मारा हागे हालना चाहो, हाँ, मारा हागे। बे मारा हागे हाल जो, मैं मारे दिल्ली में इते रहा। तो बिया रे जका बेली मित्री हा। हाँ, दादा। बिया विचार करियो, राज छूट गयो यार धोखो। तो मैं राज छूट गयो नी, ए रे जठे आपां रे ज्यां। जकी इयां ने ज्यां व्यवस्था हुई, बियां हाँ, ज्यां इयां चुगो मिल ज्यां आपां ने मिल जाए। ये कर बे 100-150 आदमी बियां हागे बहीर हो गया। हाँ। गाडा जोड़ बुआ गोळ ने, पीछे दिशा री धारणा धार। पीछे पांव धरे नारायण, बंद छोड़ाया 1404। अलख सिमर भोली आत्मा, अलख तोणे ओदार। सही भगतां रो बीर आवसी, तो नेछे निभावणा री। आप सा आप। बठे एक बैठ, टैंकर ठीक दे दियो। जाने। कुण लिछमण जी का है? ओ घर वाला धणी है। इयां तो इयां का आपां ने खींचड़ो खड़ो है, जो इयां तो कर देणा ही पड़ी। दूसरो तो देवे, सच्चे देवे। तो बे दिल्ली छोड़ और जयपुर दखिण आ जावे है राजस्थान रे मांय। जयपुर खने एक कोई तालाब जके रे मां पाणी हो, तो पहली सबसे ज्यादा घाटो पाणी वालो। पाणी वालो घणो। क्या रोही में कठे निकल जाओ तो पाणी की व्यवस्था बहुत दोरी हो जाती। दोरी हो जाती। आज तो जगह जगह कुआ ही है, बी दिन तो कुओ बावड़ी दोरो हो, मिलतो कोनी। हाँ। तो बे तालाब देख्यो, विचार करियो, अठे आपां भी 2-4 महीना जको टाइम है, जको आपां दिन टूट जाए। तो बी तालाब रे कने बे डेरो दे देवे है, अड़दगड़ काई बात अपने। ए अलख तणो है रे अवतार, ए सही भगतां रो रे फिरी रे आवसी। धणी रा, भला सुणे सके, भला पीर जी महाराज। बाबा नाम महाराज ने खुश बैठो सब। अबे बी तालाब रे कन डेरो देवड़ो, बी तालाब रे जको डेरो देवड़ो बो दूंदू गांव री कांकड़ में हो। दूंदू गांव नी जयपुर दे। जयपुर कने दूंदू गांव। बी दूंदू गांव रो खींवण जी जका हुआ। बे भी रणसिंह जी रे गुरु भाई हा, खींवण जी। खींवण जी बे दूंदू गांव रे मायने बेजो बिणे और आपरो जीवन यापन करे। रणसिंह जी दो चार दिन बियां रे कने बी तालाब रे कने रहे, पछे रणसिंह जी रे बो राज छुटोड़ो नी, आदमी धोखो उड़ो जिंदगी भर है जको भूलीजे को। बियां रे जी लाग्यो को बियां अजमाल जी ने कह्यो, अजमाल जी जके टेम मायने कोई 15-20 वर्ष आयु हुई। अजमाल जी ने कह्यो कि अब आ थारा के जकी ओ धन जाणे, और आ जकी जनता है, आ जाणे, और थू जाणे। हूँ तो थारा हम हागे करूँ, हूँ तो एकलो संसार में भ्रमण करूँ। हाँ। और भजन करूँ। थारा हागे रहूँ तो भजन हुवे कोनी, मोह रे ही माया हूँ और परिवार हूँ मोह रे। तबे अजमाल जी ने बा जकी जित्ती भी सामग्री भोळा भी आपरे हागे आदमी जका ने भोळा दिया अजमाल जी ने, और रणसिंह जी बठूं छोड़ निकल गया। निकल गया है। अबे 5-10 दिन संसार में घूमिया नी, तो बियां दिमाग माथे एड़ो प्रेशर बण्यो, जो बे मतलब लूंटे रो काम करणो चालू कर दियो। कोई धके आवे नी, जके ने लूंट ले। बियां रे गुरु फंवारा ऋषि हा। महाराज हामी आया अर महाराज कनूं कमंडल खोस लियो। अर महाराज रे चोल चपेट करे जण महाराज रीस आई जो खींवण जी, ऋषि जी ने श्राप दे दियो। अबे महाराज ने लूंटे, महाराज ने रीस आई जो फंवारा ऋषि है जो ऋषि जी ने श्राप दे दियो के जा रे कोढ़िया, तने मैं कोढ़ दूंगी। अबे पाछा शरीर में कोढ़ उड़ी, फिरता फिरता बी तालाब रे माथे आया। पाछा। पाछा। तालाब माथे आया नी। जण बठे खींवण जी री सीरी आवड़ी कोई मटकी ले पाणी भरने। अबे। घड़ो। वो घड़ो बिने भरे रे माथे पर ऊंची और हवा रे बेग हूँ कोई छांट उछले जकी जार ऋणछी जी रे शरीर माथे लागी। अरे, अरे। शरीर माथे लागता ही शरीर में क्या तो बा जलन ही, अरे क्या, बा जलन मिटी। जलन मिटी, ऋणछी जी विचार करियो, स्त्री रे घड़े में उछल छांट आं पर लागी है, इतनी शांति मिली है, तो ईरे पति कांई कितो गुणवान है। अरे, अरे। बे लार लार बही रुक गया। बही रुक गया है। खींवण जी रे घर गई परा। हाँ। खींवण जी रे घर जार खींवण जी ने कियो के थारे स्त्री जकी रे, मतलब जल री छांट म्हारे लागी उछलर, ए मने शांति मिली है, तो थे बिल्कुल ही मतलब कोई भगत हो। हाँ। और म्हारे जको शरीर में कोढ़ है। कोढ़ है। और थाने मिटाणी पड़ी। मिटाणी पड़ी। खींवण जी कियो, कोढ़ है जकी हूँ कांई मिटाऊं, म्हारे गुरु महाराज है, जो बे मिटाए। अब खींवण जी ने चित्त ठा नहीं। ए पंवार ऋषि रे शिष्य है। हाँ। अर ना रिणची जी ने ठा भी खींवण है जो फुहारा ऋषि रो शिष्य है। आज तो आपां फोन है जण परिचय हो जावां, हाँ। बी टेम रे मां परिचय होणो दोरो हो जावतो। हाँ। तो फुहारा ऋषि री कुटिया ही, खींवण जी ने रिणची जी ने बठे ले गया। अबे। कुटिया खने ले जा, अर कियो थे बारे ऊभा रिया, हूँ महाराज को अनुमति ले लूँ। ये म्हारा एक दुखी कोई आदमी आवड़ो है जको थे अनुमति करो तो बीने मैं ले। महाराज जार कियो फुहारा ऋषि ने के बाप जी, म्हारा आगे एक दुखी जीव आवड़ो है। महाराज कियो भाई लिया। लिया भाई। मांय ले जार हामी बैसायो। अर महाराज देख फुहारा ऋषि कियो रे खींवण, जके रे मैं कोढ़ करी नी, बिने तो हौळ करावण लियो। जाओ के थारे दोनों रे शीश माथे क्रोध चले। फुहारा ऋषि पर दोनों ने श्राप लगाई दियो। खींवण जी कियो बाप जी, मने अड़ी बात ठा कोनी बी आ कोढ़ है जकी थारे वचन करोड़ी। वो तो भूली मिली। अर बाप जी मथे श्राप दोनों ने लगाई दियो। हाँ। तणे महाराज कियो खींवण, ओ भूली हो तो श्राप तो बह गयो, जो श्राप पूरो हुई। पर श्राप रो मैं थारे परिवर्तन कर दूं, जकी टेम में थारे ओ श्राप पूरो होणे रो समय आवे, जकी टेम थारे शीश, मतलब क्रोध चलणो टाइम आवे नी, बी टेम मांय थे करो थे जको थे थारे माथे ही ले लिया। ले लिया। जण बाकी रा तो शीश काटे जण खून आवे। हाँ। और थारे शीश काटे जण दोनों री आई दूध। दूध आवेला। फूल, दूध फूल आए। और इतो हूँ थारे परिवर्तन कर दूं। बाकी वचन बह गयो जको तो। वचन तो हुई। खींवण जी कियो बाप जी, हमें हुई जण हुई। क्या रे? अब खींवण जी रिणची जी दोनों सनातन धर्म चलावे संसार में। और बठीने लारे दिल्ली रे मां पृथ्वीराज चौहान कने राज हो जण बीरो मासियो भाई हो जयचंद। जके आर पृथ्वीराज चौहान कियो, पछे राज रो धणी तू एकलो कीकर बणियो? हाँ। हूँ ही मासियो, जो आधो राज है जो हूँ ले। हूँ ले आधो। पृथ्वीराज चौहान कियो राज ये मांग्या को मिले। हाँ। मैं नाने मामे जके ने दोरो घणो लियो के। के दोरो लियो जी, और लियो, राज आधो तुम्हारो है। बीने आधो देवणो ही पड़ी। पृथ्वीराज चौहान को राज मिले को। बे थड्डा दे बठूं काढियो ने वो गियो जको मोहम्मद गोरी हूँ संधि करी। मोहम्मद गोरी हूँ संधि कर, और मोहम्मद गोरी ने कियो आधी सेना थारी, आधी म्हारी। और पृथ्वीराज चौहान माथे धावो बोल दो। और पृथ्वीराज चौहान ने हरार बीको राज है जो खोस ले। अब मोहम्मद गोरी तो अड़ी के यो भी अठे रो कोई भारत आलो जो पर हग हुए। अब मोहम्मद गोरी और जयचंद मिल और पृथ्वीराज चौहान को राज है जो वो युद्ध में खोस। अरे। खोस, और पृथ्वीराज चौहान ने तो हारियो जणे जयचंद ने तो राज मिली कोनी, और मोहम्मद गोरी कियो राजा हूँ हूँ। अरे। बी दोनों मोहम्मडन रो चोरी मोरी हो गई। राजा। अब वो मोहम्मद गोरी राजा बिने कई जार कियो दो हिंदू है, जका सनातन धर्म ने तो बढ़ोतरी करे, और आपां रे धर्म रो करे खंडन। तो के दोनों ने लियो दिल्ली पकड़ रो जको दोनों ने कैद बना दो। पकड़ ले गया खींवण जी ने रिणची जी ने। ले जा बठे बादशाह हाजर करिया मोहम्मद गोरी रे के ए दोनों है। हाँ, देखो टेम आई है। जको सनातन धर्म री स्थापना करे, आपां रे धर्म री खंडन करे। अरे। तो के दोनों री शीश काट दो। शीश काटणो कोई नहीं जणे रिणची जी ने खींवण जी ने ठा पड़ गयो के महाराज वालो वो वचन हमें। हाँ, पूरो वेला। पूरो। जब बे बोलिया खींवण जी, मोहम्मद गोरी ने कियो कि मैं थारे धर्म री स्थापना खंडन करी कोनी, मैं म्हारे ही धर्म री स्थापना करी। और अगर मैं थारे धर्म री खंडन करी होए, जब म्हारे शीश काटे जण आई खून, और म्हारे धर्म री मैं स्थापना करी, जण म्हारा आई दूध। दूध। वो आज वो बोली मोहम्मद गोरी के ले, बड़क मनुख रे को दूध आवे। हाँ। बियां जो ठा के लार गुरु महाराज रो वचन है। वचन है। या कियो म्हारे जको शीश कट खून कोनी आवे। या कर बे नीम रा पत्ता नी, जका रा दांता कोनी। नीम रा पत्ता रा दांता बणा, और करोत बणा दोनों ही, और आपरा शीश जका काट ले मते। तो महाराज रे कवड़ो भी दूध फूल आए। हाँ। खींवण जी रो शीश बठे कोनी पड़ियो नी। खींवण जी रो शीश बठूं दुंदू गांव आयो। आज भी दुंदू गांव में बठे खींवण जी रे जठे शीश ने बठे मंदिर है, और मंदिर बठे दूध री फूल री पूजा हुवे। अरे। आज भी दूदू गांव में। तो रणजी जी री, खींवण जी री समाप्त हो जावे दोनों। और अजमाल जी कई दिन बठे रहिया, पछे बठे पाणी निट जावे, बठूं छोड़ और अठीने फलोदी जिले में आ जावे। अर देखाणी काई बातां बणे। देखाणी तो, मैं जाण गया। आए रो आया बाबा सांवला। ए दीठा वाले आप। ए रो आया बाबा सांवला। ए दीठा वाले अपार। ए कणे कांकणे जो रणतले। ए हीरा लाल रे, ए बाबा कणे कांकणे जो रणतले। ए हीरा लाल ए अलख सीमा रे भोली आत्मा। ए अलख तणो है उधार। ए सही भगतां रो वीरी आवसी। धणी रा, भला सुणे जके, भला है पीर जी महाराज। बाबा नाम महाराज ने कोसा बैठो चलो। अब तो अजमाल जी गाडा जोड़ बहता बहता फलोदी जिले रे मायने बारो सैण नाम गांव है। बारो सैण। बारो सैण ना फमजी नाम वाटी। अरे। जकां रे आगे 15-20 आदमी और बियां ने छोड़ा के जठे भी थे संसार में फिरो, कठी धन देख लो नी, लूट लिए। अभी अरे एड़ो काम चालू कर लो। अजमाल जी बारो सैण गांव रे कांकड़ में कठे तालाब हो। ये विचार कर अठे गैया रे वास्ते, धन वास्ते कचरो भी है, पशु बना पान और पाणी है। पाणी है। तो कई दिन अठा पर भी 2-4 महीना जको टाइम निकल जाए। हाँ, निकल जाए। बियां पर डेरो लगा दियो। अजमाल जी बोलिया, आपां अणजाण जगह आयोड़ा, जको डेरो आपां ने सही लगाणो है। कोनी आपां कने धन है, चोरी ज्याला। अरे। तो बियां जकी बा जगह नी बठे छावनी बणाई, जियां फौजी बणावे नी, जियां गोळ गाडा री या छावनी। छावनी बणाई और एक ही बारणो राख्यो, जके बारणे रे मायने एक दो आदमी हागे में बड़ सके तो ही। बेड़ो मतलब राख, और एक बळे तो हीरा पन्ना जकां रो ढिगलो करोड़ो, एक बळे हस्त्रां रो जोड़ो लगावड़ो। अरे, अरे। और बे आप बठे जीवन यापन कर दिया। अड़दो बे पमजी भाटी रा आदमी करने कांकड़ में कोई घूमता घूमता बा छावनी देखी नी अजमाल जी आळी। हाँ। अठे पर कांकड़ में भी है। एड़ो छावनी लगावड़ी, कुण आदमी आ गया? पतो करां। तो बे नेड़ा गया। कने गया ने बारणे रीत में गया नी। जणे हीरो एक ही अंदर में सामनो करे। बठे हीरा रो ढिगलो लागोड़ो जको पळपळाट करे। अरे। बे हीत में गया दरमियान बो हीरा रो पळपळाट दिसिया, बे हीरा दिसिया, विचार करियो के आज ताई कानां हुण्योड़ा के हीरा हुया करे। हुया करे। अर आज है पड़िया हमारे कांकड़ में। कांकड़ में। हाँ, हूना। हूना। कोई धणी है न कोई धोरी है। है तो हम पर ही है। हाँ। अब मिंदड़ी ऊंदर देखे ने जब बीरो जीव ज्यां कटे ने, ज्यां बीरो जीव कटण लाग्यो। नेड़ा गया नी, और नेड़ा गया थोड़ा रकां बो झोलो दिसी हस्त्रां रो। अरे रूं फाटिया। और थारे नो, मैं इतना हस्त्रां रो झोलो पड़ियो है, इतनी मोटी छावनी जकर में आदमी कां टकिता। हो, 100-150, आपां एक को मैं बड़ा। क्या इतो ही बारणो है। हाँ। अर जे माल हलटावणा चालू कर दिया जणे। हाँ। जणे ऊभा रह गया। ऊभा रहे, विचार करियो कि हणे तो बड़ा मैं मत आलो। हाँ। ई धन लूटण कोई स्कीम बणाओ। तो बे देख, अर बी टेम में बत गी परा। बे तो ये विचार करियो के रात टेम में आपां, बी टेम में अगला ए लोग हूता रे। नींद में हूता रे, जके टेम आपां मैं बड़ां, मैं बड़, अर वो तो हस्त्रां रो झोलो नी, वो कब्जे कर लिया। अर हस्त्रां रो झोलो कब्जे करिया पछे ए आदमी से 100 है, जे 500 है। पछे के कोई। पछे के कोई। अण जे बारे बोर एक ही लेर ऊभा रह जा नी जणा हगळा ना अपना हाथ ऊपर करा। के हस्त्र चीज है केड़ी वे। हाँ। अब एड़ो विचार कर बे बू गया कि शाम रात न पड़ दो, रात पड़ जके टेम आपां पाछा। अजमाल जी भी धन रक्षा किया करे। जके टेम मायने अनकपाल जी राज री पूजा कराई नी। जणे बियां गुरु कन बियां है जको दो चीज दी। एक तो दियो पवन मंत्र, एक दियो कड़ो। के तो राजा है जको थारे कोनी माथे विपता आ जावे, तो कड़े ने गाय रो दूध हुवे जकर में खोळ, अरे बाहर कर छावनी, मतलब कार कढा ली, या घर बाहर कर कार कढा ली, या थार बाहर कर कार कढा, जके टेम में विपता आवे कार कढा ताई बाहर कर गेब रो किलो पड़ जाए। हाँ। पछे चाहे की करो, बम भी छोड़ो भले की नी है। वो कड़ो है जको अजमाल जी रे खने हो। अजमाल जी शाम टेम हुवे जण अजमाल जी कहवे, देखो दिन में तो आदमी जगन के निगरानी राखणी थाने। हाँ। और रात टेम माने ई धन री रक्षा करूं हूँ। तो दिन में तो आदमी घणा ही है, 200-300 आदमी खने हस्त्र घणा ही है। और पछे कब्जो करोड़ो चारों बड़ी। और रात टेम आज शाम टेम अजमाल जी गाय रे दूध में खोळ और मैं पाणी घाल पूरे भाई छावनी बाहर करे जो कार कढावे और गेब रो किलो बण जावे। अबे आदमी जको पमजी भाटी रा जका रात री 9-10 बजे टेम हुयो। नींद क्या आती? ये विचार करियो, हमें टेम ठीक है। हाँ। और 3-4 किलोमीटर आपां भाव हालां नी, जित 12-1 बजे टाइम हो जाए। बस में बताइए। 12-1 बजे ने बियां नींद आ जी, आपां बोदने जको लूट लां। तो बे बठूं घोड़ा माथे सवार हो जावे, ऊंटा माथे कई, और हस्त्र ले ले आप रो वजकार पट बिछाव निकल आवे है। अदकड़ काई बात बणे। भला सुणे जके, बोला है पीर जी महाराज। बाबा नाम महाराज ने को बैठोड़ी सभा ने, द्वारकाधीश ने। अबे चांदनी रात ऊंटा माथे, घोड़ा माथे सवार हुड़ा और 15-20 आदमी जठे बे धन देख रहे नी, बी कांकड़ में रवाना हो गया। अबे। बेंता बेंता बे किलोमीटर अगर रैया अर बिया न वो एक यहाँ पहाड़ दाईं वो बुरुज दिसी। अरे। बिया विचार करी रे, ओ काई है? हाँ, धन रो तो काई और हम काई बण गयो पड़े। भई अठे तो आपरी कांकड़ में तो एड़ो कोई पहाड़ है कोनी। हाँ। अर कहीं की हागे जकड़ दिशा सूर तो कोई अनकन को और बड़ को गया नहीं। के और बड़ गया को खेत बस बाबूलाल जड़ा ना पहुंचानो है। हाँ। रात दिन फिर अठे। खेत तो हागी है जना ओ काई है। ओ मखन हली ठा पड़ी। ते बे गया खन्ने जण वो ऊपर यहाँ, जा कोई ढाबो है मोटो, जा मेलुड़ माथे, ए जी, टोपो पर। बिया देख, और विचार करियो कि आपां धन लूटण री विचार करियो, आपां देखो धन तो होनो ही पड़ियो है। हाँ। जब वे दिन में नहीं तो रात में लूट ले। अठे काम कठिन है। अब रात लूट ले, रात ने दिन में जब लोग जागता हुए, हाँ। खन हस तरह, रात ने वे धन रक्षा करे इस तरह। पण इरकी बाण दाणो थला भी बाहर कर फिर देखियो, फिर तो बड़ कोई नहीं हजार ने। जण खने हस्तर होनी कोई तरवार आगा दी। भालो जकड़ ठेको लगे भी दकड़ टूटने जैड़ो है को। वो तो हमें तांबो बोले नी। ज्यां बोलियो। ज्यां टणीण करे हमें। बे विचार करियो तो भाई। काम को जो है। मत मन लगे को टूटे नी। पाछो हाल में ठीक है। ये तो दिन में भी इतो मोटो हो कोनी, कने कोई चीज कोनी, और रात में भी कठूं आयो, कठे मिले दिन में। अरे। पण हमें आपां इयां करां, अलगा जो। जको दिन होगी नी, जदी टेम आपणे ठा पड़ी भी और रात मत मिल रो, जको कठे न जाई, काई करे रो। हाँ, ऊंचो जाई, हाँ। पसळ जाई, मठी मठी। तो बे अलगो कोई मोटो इन्ना रो कोई झांसी कणो हो जके लार जार लुक बैठ गए। बकावट रो टाइम हो जावे है और अजमाल जी रो उठणो टाइम हो जावे है। अजमाल जी 4 बजे बकावट उठ जावता। टेम उठता ने बी टेम में वो किलो जको ज्यां तक रोडे नी, ज्यां धीरे धीरे उठो उड़नो चालू होतो। अरे। जको अठनो एकदम सूर्य भगवान किरण काढतो नी, जकी टेम पूरो उड़ जावतो। साफ। उड़ उड़ अर आकाश में हो जाओ। अरे। अब एकदम चांदणो हुयो और वो हामी छावनी दिसण लागी, वो धन दिसण लाग्यो, बे विचार करियो, ओ तो काल आळो हागी रोळो है। हम हालां तो बे लोग हगळा उठ गया। रात ने ए धन रिक्शा इयां करे तो आपां ने धन का हाथ आऊ। अब बियां जीव कटे के की करियो धन हाथ आवे जन। तो हमें काई इलाज करा के हम इयां है के आपां हालो इयां खने पूछां, ए कुण है? कठूं आया, किधर जाही, अठे किती टेम रही। अरे। तो देखणी अजमाल जी डेरे जावे है। देखणी तो। काई बात बणे देखणी। भला सुणे जके, भला है पीर जी महाराज। बाबा ना, महाराज देखो सा बैठोड़ी सभा ने। अब शुभ टाइम हुयो कि आपां यां खन हालो, पूछताछ करां। और अजमाल जी डेरे जय माता जी करी, पूछताछ करी, कुण हो आप? अजमाल जी कियो, भाई 7 दिन तो घणा ही हां। दिल्ली रा राज भी हां, राज हो म्हां कन दिल्ली रो। कोई कारणवश राज छूट गयो, अब म्हे जीवन यापन करां। तो अठे किता दिन रहो? अजमाल जी कियो, कितना दिन, म्हारो कोई टाइम तो है कोनी। और जब तक पाणी है जब तक बैठा, और पाणी नीठी जिस दिन म्हे तो डेरो उठा लिया। आगे देखां कठे। अरे, अरे। अब अजमाल जी ने देखिया नी, रूप रमा, शील रमा, गुण मा, जण बियां रे विचार आयो कि आपां रे ठाकरां रे बाईसा है। और इयां जे आपां रिश्तो ठा लेवां, रिश्तो ठा ले नी, जण पछे आपां में जां तो फिरां तो आपां ने मना को करे, कि आपां तो खास, आपां खास बण जां। और पछे ए धन री रक्षा कियां करे? जकी गली कूंची रो आपां ने पतो लागे। पतो लागे। कह नी दुश्मन ने मैं बड़े बड़े वो काम देखो। तो आपां यां रे रिश्तेदार बणां। देखियो। जो रिश्तेदार बणां जणा आपां धन रो ले लाज। बे हागा जका दूसरा लोगां ने पूछा, थारे कंवर सा के परणोड़ा है, कंवारा है? के है तो कंवारा है। है तो कंवारा ही, आई साहब। बे बोलिया के म्हारे ठाकरां बाईसा है। बाईसा है। जो थे हगळा ही जे राजी हो नी, हाँ। तो म्हे बाईसा देवणी कर दां। बे हागा आदमी जका कियो, देखो, भाग जाग्या पर। हाँ। जको घर बैठा। हाँ। रिश्तो आयो है। नोरा काढे। बे लोग बोलिया, सा देवो जणा थारो मोटा अपणो है। अर म्हे तो तैयार ही हां। तो जण के म्हे जावां, जको ठाकरां की बातचीत कर लेवां। हाँ, बातचीत कर। बियां कियो, जाओ तो ठीक है, पण हमें थे रिश्ते री बात करी नी जणा पछे, हाँ, भूखा तो कियां जावण दां थाने। क्या? के अमल है, डोडा है। अरे, पछे मनवारी हुई, तो कांई देखो, बियां रे वास्ते रसोई बणावे है, कांई भोजन करे कांई। तो के चावळ बुझाई लापसी रे गोठां हुई है तैयार। बैठा रंगरेजा अजमाल, अमलां री मनवार। अलख सिमर भोळी आत्मा, अलख तणा है ओदार। सही भगतां रो बीर आवसी, तंदे से निभावणा री। आप सा, आप। अब चावळ लापियां बिणी है भोजन और अमलां री मनवारी जात में लग डाली है। कोड करिया घरा। तो बे बठूं अजमाल जी डेरे पासा देखणी, बारो साइड जावे, ठाकरां खने कांई बातां बणे। मशीन ऊपरों 3 नंबर। अमलारी मने ए बैठा रंगरी जात मां। अमलारी मने भाई शेर सगा करे थरपिया ए। ए भाई दिन बड़े हो ए शेर सगा करे थरपिया। ए भाई दिन बड़े हो ए अलख सिमर होई आत्मा ए। हाँ, अलख तो है ऐसी भगतां रो गिरी आवे सी। रामधणी रा, भला सुणे जके, भला पीरजी महाराज। बाबा साहब। अब जार फमजी भाटी ने कियो के धन म्हाने मिली को। फमजी भाटी कियो रे धन मिली कोनी, थे काई काम करण जोगा हो? बे बोलिया के चाहे की केवो, म्हे दिन में गिया जब दिन में तो बियां रे कने हंसता रहा। और विचार के दिन में आपां ने धन आता कोई, म्हे रात ने गिया, रात ने गिया बठे एक एड़ो कोई काट में काई चीज बणावे जको गैब रो किलो बाहर करे, नहीं तो कोई टूटे, नहीं कोई बो गळे। जण दिन में भी हाथ को नहीं, रात में भी हाथ को नहीं, धन तो आता को। तो कोई स्कीम लड़ायो को लड़ायो? के एक स्कीम लड़ायो। केड़ो? के म्हे बियां में अजमाल जी नांव कर कंवर है, जका है कंवारा। और आपां है बाईसा। जको म्हे तो रिश्तो ठावण री बात कर रहा। जको रिश्तो जे हुजी नी, जण आपां जको पछे मायड़ जां तो, पीरां तो, बियां कन धन बे कियां रक्षा करे, जके हगलो आपां ने ले लाज। हाँ, पतो पड़ जाए। ठाकर बोलिया, के करी हुए, आपां तो धन आता होणो चाहिए। ठाकर तो तो बे घणी टेम तू रह कोनी, वो पाणी ते जको महीनो 2 महीने चाली। हाँ। आपां रे ब्याह और रिश्तो करणो जको हगलो एक आ गई। अरे 2-4 दिन में। मैं बड़ जाग ला। तो महाराज ने भेजो, अठूं तैयार कर। नारियल देर, हाँ वालो नारियल दियो। और महाराज ने कह दो बियां ने बुलावणी जकी देणी जो महाराज ने दो। तो महाराज ने नारियल तैयार कर, और बठूं भेजे है, काई दागण बुलावणी देवे, काई बात बणे सो। ए जोशी मंगल मालिया, ए जंगल हाले दोये चार, ए बाबा जोशी मंगल मालिया, ए। ए जंगल हाले दोये चार, ए परभात रा पावणा, ए। हाँ, आया अजमाल जी रे द्वार। भाई परभात रा पावणा, ए। ए आया अजमाल जी रे द्वार। ए अलख सिंवर भोली आत्मा, ए। अलख तणो है ओदार। ए सही भगतां रो वीर आवसी। धणी रा, भला सुणे जके भला है पीरजी महाराज। बाबा नाम महाराज ने को बैठोड़ी छे बाने क्यों तोड़ने। वो थोड़ा कहीं बस बैठो बैठो बाप आले। के तो मैं ही जमे बावड़ा। के पांती बिहारी आऊं चाहिए। अब महाराज ने बेटो नारियल देर के महाराज, और नारियल अजमाल जी बठे डेरो नी, बठे अजमाल जी ना हो सका कंवर जका नारियल दिया और बियां ने कह दिया के काले शाम ने बरात ले। अरे, अरे। क्या? के ओ तो पाणी अठूं नीचू नीर थे रवाने, तो काई अठे म्हे लार कठे फिरां? अरे काई थारो उठायो है? हाँ। जको आपां तो 8-12 पोर में नीचो ब्याह हो बेगो, बेगो। बेगो ही बेगो। और एक बड़े बियां ने कह दिया कि बरात आवे नी, मोटूड़ी आवणी चाहिए। देखियो, होती थावरी है। टिंगर टाबर कोई लार रह जावे, लुगाई पे भले रह जावे, बाकी रा जवान है, जका बूढ़िया नी। हाँ। जका ने तो विशेष करो, जवान ने तो कड़ अठे आवणो है बरात में। ए, लार होना पड़ा। हाँ। जणे महाराज को भाई थे क्या हो, जकी अमल बड़ा हो, जकी उनके है। हाँ, कहे। जोशी मंगल मालिया अर जंगल हाले दो ही चार, परभाता रा पावणा आया अजमाल जी रे द्वार। सुबह री टेम रे मां महाराज जार आसका हारी है। अर कियो साहब महाराज आ गया। महाराज आ गया। महाराज कियो हूँ आयो नारियल लेर। हावे रो। हावे रो। बे खुशी हो के देखो। भाग जा क्या? बात तो आपां करे रिश्ते री। अर ओ तो रिश्तो और हाव और होई। होई हो गयो। बाकी महाराज ने कियो, महाराज बड़कावणी बड़ावणी, महाराज कियो बड़ावणी है के बरात है जो काल शाम ने क्या? ले जी है। है, है। और एक बड़ावणी है के मोटूड़ी बरात आवे जणी। आगे काम तगड़ो है। जको कोई छोटक्या टिंगर लुगाई लारे जे बाकी रहा। एक बार बठे म्हारे हगळा आवे जाणे के। हाँ। अर पछे जरूरत तो जी, थारे डेरे में तो दो चार कोई पाछा जी। पाछा आ जाए, बात थोड़ा ठहर है। हाँ, पण एक बार बठे म्हारे हगळा ढूकिया। हाँ। बे बोलिया के सा, मैं तो एक बार हगळा ही आ जा। भाई आ जा, जित्ते मैं काम पक्को कर दूं थारे। अब यां नारेळ ले लियो, बातां पर हगळी होगी। अरे। 15-20 एक बे कोई छोरियां ही, जकी विचार करियो, आपां रे कोई बाईसा ने देखी नी, कोई बात नी। हाँ। बे तो अजमाल जी ने देख लिया। अब बाईसा कांई ठा केड़ा ही है। जो कहे महाराज ने, जो ए जाति रा ब्राह्मण है, जो ए तो झूठ बोले कोनी। हाँ। अब महाराज ने पूछो भी बाईसा केड़ा कांई। तो बे लड़कियां कांई केवे महाराज ने, कांई बात है बन रही। पीर जी महाराज। बाबा ना महाराज ने कोसा जियो मरो जियो। अब लड़कियां पूछे के पूछे कंवरी डावड़िया रा जोशी विगत बताए, बातां पूछां बींदणी री किसे रूप है उणियार। उणियार। म्हारा जका बाईसा जका केड़ा काई है? काई है? महाराज विचार करियो, हम के कौल फंसी। कौल फंसी है। अर हम जेड़ा है नी जेड़ा बतायो तो ए मार दे अठे। अर है जरा नहीं बता। तो आपां जात रा ब्राह्मण जो कूड़ क्यों बोलां? हाँ। महाराज होच समझ और विचार करियो का मैं तो आपां निकळां अठूं, पछे आप ए जाणे और यारो, हाँ, काम जाणे। महाराज के थाने काई बताऊं बाई रे बारे में। थाने अजमाल जी जका रूप रे मायने, गुण में, शील में नी, इयां तो बे घणा दीखे। घणा ठीक है। पढ़िया गुणिया बे घणा, अकल रा है अपार। अपार। नंद घर चारिया बाछड़ा, यशोदा जी रे उणियार। उणियार। पढ़ोड़ा गुणा तो बस कोकला शास्त्र। हाँ। पढ़ोड़ा है। पढ़िया गुणिया बे घणा, अकल जको बाकरियां तो देवड़िया और बियां जको अण बे उगले। अण बे उगले। और रूप केड़ो है कि भगवान कृष्ण री माता है नी यशोदा जी। बस, पूछो ही ना थे। वो अवतार ही है हागी। हागी। नंद घर चारिया बाछड़ा, यशोदा जी रे उणियार। एड़ी बात कही जण बियां सखियां बोली के जण तो बाई तो अजमाल जी रे साहब रो है, अजमाल जी भी रूप मायने, शील में, गुण में कमी कोनी कोई तरह की। हाँ, बुद्धिवान है, बुद्धिजीव है। हाँ। और बाई जा एड़ा जण तो जोड़ है। हाँ, जोड़ है। महाराज तो एड़ो सो कामड़ो कर, अर पाछा जा परा वे। महाराज नारियल दियो के दियो। और बरात रो कण कह्यो के काल शाम ने, काल शाम ने बरात लेर आईजो। पमजी ठाकरां के आप जका आदमी जकां ने के एड़ो कोई स्कीम बणाओ। जको बे जानी आवे नी, जको पाछो जीवतो एक ही नी जावे। अरे, पीछे में हीरा चमकता पिया ने। एड़ो स्कीम बणाओ पर तो। बियां में एक आदमी हो, बिण कियो, ओ ठेको मने देवो नी, तो थारो काम हूँ कर दूं। आवड़ो तो एक पाछो को जा। देखियो। तो ओ ठेको तने दियो। बिण कियो गांव बारले बड़ो अळगो कोई मोटो बाड़ो घेरो। बाड़ो घेर अर बीरे मांय जमीन में पूरो तार बिछाओ। जको सुरंग होवे नी, बे बिछा दो, बीरी चूंचियां जकी बारले राख द्यां। अरे। बी जाण रो डेरो कीकर कर बी डेरे बीरे मां बसाण ना। अर मांय बैठी नी, पछे बाहरों जे चूंचियां छोड़ अंदर भट पत्थर पत्थर उछळे, बे तो मिनख है। अरे। काई छोड़े। छोड़े काई। तो बियां पर जानिया रे वास्ते डेरो है जो गांव वालों को एक मोटो बाड़ो घेरियो, बीघे के में। देख क्या। बाड़ो घेर, बी बाड़े रे मांय जमीन में पूरो पूरो बारूद बिछा दियो। बारूद बिछा, अर बीरी चूंचियां जकी बारले राख दी, अर बी आप जाण डेरो है जो दे एकदम रेडी कर। यो। अब के बे एक मां बैठ जी नी, तो पछे तो कीकर को जावे नी। ठाकर बोल्या के बैसाण काम म्हारो। अरे। बैसाण तो किसी विधि भी बैसाण तो बैसाण दे। तो अजमाल जी बरात नूं बड़े धूमधाम हूँ चढ़े है, हाथी रे होदे हूँ रवाना हुए है। गांव रे गवाड़ में जावे रे काई बातां बणे देखण। हाथी अणी के हींड तारे बीरा, हींड ताओ बीरा रे, हींड तारे। ए तोर बड़ाओ पुकार। ए हाथी अणी के हींड ताओ राजा, हींड तारे। ए तुरंग बड़ाओ पुकार। ए जाना आई है, और देवो रामा, गोरी रे। मांडे ईट टंकार। ए जाना आई है, और देवो बाबा, और देवे। ए मांडे ईट टंकार। ए अलगसी मारी भोली आत्मा, भोली आत्मा जी। हाँ, अलख तणो है उदार। ए सही भगतां रो बीरी आवे जी। अरे जी। राम धणी रा, अरे भला सुणे जके, अरे भला है रामदेव जी महाराज। बाबा। बाबा, बाबा साहब। अब बरात बियां कने दिल्ली रा राजव्या जका हाथी घोड़ा हा। हाथी के हिंडता तुरंग बड़ा तोखार। अरे, अरे। तुरंग के घोड़ा ने। जान आई है गोर वे जर मांडे ठीक ठंडा। अब जान गोर में आई, अर फमजी भाटी दो चार एक आदमी मिल्या के थे जाओ फुर्ती कर हामी। जो बरात ने बठी गवाड़ में रोको। हटावण मत हो घरे। अर घरे आए नी पोल हगळी खुल जाए। देख ली तो बड़ा। क्यां के बठे तो ब्याह तो होई पोल मांडो ही। अरे, अरे। अब दो चार एक आदमी गवाड़ में हामी गया जार। आगे बींद राजा जकी रथ बे हो, अड़ी बद रोक दी। रोक, अर कियो सा म्हां ठाकर आवे, ठाकर कियो गवाड़ में एक रोकणी। लार लार ठाकर आ गया। ठाकर आर बोलिया के थारो आगे एक हाथ जोड़ विनती है। म्हारे बूढ़े री एक परंपरा रीत है, जको थे राखो तो ठीक है, आज तक म्हारे चलती आई है, अर थे नी राखो तो पर तोड़ दे तो की कोनी। अरे। जब बोलिया, काई रीत है थारे बूढ़े री, बताओ सा। के म्हारे बूढ़े रीत है, म्हे जब तक तोरण हमेला नहीं लेवां बींद राजा नहीं, जब तक जानिया ने जो घरे बुलावां कोनी, गांव बाहर बड़े एक बाड़ो है। तो भी बाड़े रे मायने बेसाणो टाका। आ म्हारे काई ठा कदूं परंपरा चलती आई है जो आज ताई चाले ही। अर हमें थे केवो तो तोड़ दे, थे केवो तो राखां। अजमाल जी रे बोलिया, बियां हागा जका के सा म्हे थारी परंपरा क्यां तोड़ां? क्यां तोड़ां? म्हे तो नहीं तो ई बाड़े, आ तो बाड़ो है तोड़ो, म्हे तो रोई में बैठ रहा। अरे। म्हारे तो कोई घर तो मांडा को। देखो तब आई है। तो म्हे तो थे को तो हर रात बैठ रहे हैं बठे। कहते नहीं, हर रात वाली बात को, सिर्फ घंटे, 1.5 घंटे, 2 घंटा रो काम है। बींद राजा रा तोरण हमेला करां नी, जद तक थे बठे। दिया क्यों सब तो बैठ जा। अब भी हमने हकला नी भेळा कर, जानिया ने। अर दे भी बाड़े रे में। जानिया ने बाड़े में साण दिया। ठाकर बोलिया के कम से कम वो बींद बण आयो है। जब महाराज के महाराज इरे तोरण हमेला रो काम थे करा दो। अर ओ एक लारे बच्चिया ही, तो काई हांदा लागणे। ओ कांई करी एकलो। अब अजमाल जी ने बठूं महाराज लेवे तोरण हंभाळवा माथे। अजमाल जी तोरण ने छड़ी लगावे है और नेतलदे जी केड़ा हा, केड़ो रूप हुज्या बियारो, दखाणे कांई केवे स्वामी जी महाराज। नाम धणी रा, अरे भला सुणे जके, बोला है पीर जी महाराज। बाबा सा, बाबा। बाबा नाम महाराज। अब के आंख्यां आंधा और पगां पांगळा, सुणीजे नहीं ढोल ढमकार, छड़ी लागे केलू कामड़ी, जण 22 हुया पगे बाल। जन्मी नी जद ने मैणादे जी, आंख्यां आंधा, पगां पांगळा, कानां बोळा और बानी में हुमण राखता। अरे। घरां री आस छोड़ी के आज जाए हार जाए, आज जाए हार जाए। हाँ, मरे कद। एड़ो मतलब यारो रूप हो। अभी हम तो एक बहानो बनाणो। अजमाल जी छड़ी बा तोरण लागी नी। लागी। लागता अजमाल जी कने भक्ति। भक्ति। और छड़ी लागता ही महाराज कियो नी के बे भगवान कृष्ण री माता रूप। अरे। वो हागे रूप है जको। बणियो है। हागे रूप बणियो, खन्ने दासी भी, दासी ने कियो, दासी थे चोखा कपड़ा परोड़ा फगड़ा फिरो। अरे म्हारे तन माथे कपड़ो ही कोनी। अब दासी हामी देखी, दासी चकरीज गी रे बाई रे काई हो गया। और जको रूप बणियो है, सूर्य री किरण वे जेड़ो। तो आते तो एड़ा घड़ी में एड़ा हो गया। दासी दौड़तो दौड़ जा गयो, बाबू, बाबू, हाल बाई ने देखो। जण बे बाबू बोलिया के जलमी नी जद री देखण लागी। क्या तो म्हारे घरां जलमे, अर क्या आज ओ मिनखां रो गाण हुए। आगे तो इने कोई खोटा कमाया पाप, जको आपरी भुगते है, अर भळे इरे बहाने हूँ आज बे जो मिनखां रो गाण हुई पाप भळे लागी। दासी बोली, बाबू बात एड़ी कोनी, थे हाल बाई ने रूप तो देखो। जण राणी आया, आर देखी नी, जण विचार करियो, ए लोग रोवे धन खातर। अर ओ एक आदमी री छड़ी तोड़ण लगी है, अर ई छोरी ने रूप एड़ो मिलियो है। अरे। तो ओ आदमी है जको साधारण आदमी कोनी। ई कने कीं न कीं कमाई है। जण राणी कियो बी दासी ने के तू दौड़ जा, ठाकरां ने बुलार लेर आ। अबे ठाकर तो बठे आपरे धंधे में लागोड़ा, मारण आळे में। दासी दौड़ दौड़ गी, जार कियो के ठाकरां, थाने बाबू रावळे अर्ज करे। बे बोलिया, ठाकर, के म्हारो कोई काम है जको थे करण मत दियो के। अरे थारलो काम ने छोड़ो के। पहले थे रावळे हालो। जणा में राणी रो ऑर्डर होवे नी, हाँ। जण घणो राजा वत पाई आणो पड़े। अब राजा आया जण राजा ने कियो कि थे धन खातर तरला करो नी, करी मती बोले। धन थाने हपने में को मिले। ओ एक आदमी जके री तोड़ण छड़ी लागी है, ईं री आंख्यों आंधी, पगों पांगळी, जके ने रूप मिलियो ओ सूर्य किरण जैड़ी। अरे! तो थाने धन कोनी आता। ठाकरां विचार बात या अच्छी। तो ठाकरां कियो कि आज ताईं तो मैं बियां ने ऑर्डर को करी ने चूंचा लगावणो। पण जे बे कोई जे चिलम होको करता, जे कोई तूली पड़ गई नी, तो नीचे बुरादो बिछावड़ो है। काम हो जाए। बियां दो चार एक आदमी ठाकरां मेले, थे जाओ फटाफट बी जानिया ने बाहर काढो। अरे! फुर्ती कर बेगा काढो। अबे जानी बठूं गया, नाट नाट जार बियां ने कियो, सा म्हारे तोरण हमेड़ो काम हो गयो, और हमें थे बाहर निकलो। बियां कियो, म्हे तो बैठा ही अठे। नहीं, अठे नहीं, हमें म्हाने लाज आवे। तो थाने ही बाड़े में बैसाणिया। फुर्ती करो, बाहर काढो। इयां कर थड्डा दे दे द्वार। दादो काढे बाहर। बाहर काढे अजमाल जी ने, मैणादे जी हाके देखो, सौरिया बैसणे, काई बात बणे। ए सात सुपारी लाडा सिंगोड़े रो सटको, सात सुपारी लाडा सिंगोड़े रो सटको। ए बेरा थाने लायो लाडा करो करसी मटको। सात सुपारी लाडा सिंगोड़े रो सटको, सात सुपारी लाडा सिंगोड़े रो सटको। ए पाणा थाने लायो लाडा से मटको। पाणा थाने लायो लाडा से मटको। ए सात सुपारी लाडा सिंगोड़े रो सटको। जबर होसर जानी लायो खाओ करसी मटको। ए जबर होसर जानी लायो खाओ करसी मटको। हाँ, अजमल सवाया बेटी, अरे बाबा, बेटिया रे। ए रानी रे बेटा पीड़े पाट। ए अजमल सवाया बेटी, ओ बाबा, बेटिया रे। नाम धणी रा, भला सुणे जके, भला पीर जी महाराज। बाबा नाम रा प्रसाद। अजमल चंवरिया बैठ्या, राणी बैठा पीळे पाट। बाजा बाजे सोवणा र गावे बांने गीता और गाळ। अलख सेवर भोळी आत्मा, अलख तणो है ओधार, सही भगतां रो बेरी आवसी, ते से निभावणा री। अजमाल जी ने मैणादे जी रे आगे फेरा हो जावे है और फूमजी भाटी बोलिया ठाकर के आप रे कने राज हो जो छूट गयो, तो हूँ म्हारे कने राज है जके आधो राज है थाने दे दूं। दे। अजमाल जी बोलिया के छोरी लेर म्हे थांकनूं राज को लां। बोला निशा कोन में। राज जको म्हे ले आने वो मारबल बुथ माथे ले। हाँ। ये म्हे राज भी म्हे जको दिल्ली रा राजा। हाँ। और दिल्ली रा राज भी और म्हे थांकनूं देवड़ो राज लेवां। ये म्हे ले। इयां को लां, जको म्हे राज ले आनी, वो म्हारे बल बूते माथे ले, थारो राज म्हे को लेवां। अरे। तो अजमाल जी बठूं मैणादे जी आगे ब्याह होणे रे बाद में बठूं अजमाल जी डेरो उठावे और उंडूका मेर गांव है, शिव तहसील में, जैसलमेर जिले में। शिव तहसील। बठे जार बियां जको डेरो दियो, गाडाथळ नाम धोरो है। अरे। जठे सायरी जी रो डेरो है, जठे वो मंदिर बणियो बार बहुत बड़ो जोरदार मंदिर। ब्यूं 3 किलोमीटर आथण दिशा माने गाडाथळ धोरो, बठे धोरे माथे अजमाल जी रो मंदिर है। आज भी मंदिर है अजमाल जी रो। बी गाडाथळ धोरे माथे जार अजमाल जी डेरो लगायो। अरे। तो धणी सवाई जी महाराज काई केवे है, अरे काई बातां बण जावे। देखण तो, मैं जान दे। नाम धणी रा, भला सुणे जके भला है पीरजी महाराज। बाबा ना महाराज ने गोसा बैठो बंद। के कूड़े कपट कियो घणो और हुनर कियो हजार। मतलब फमजी भाटी कूड़ करने में तो कोई जोती राखी। कूड़े कपट कियो घणो और हुनर कियो हजार। सवाई जी कयो अजमाल जी रो ब्याव लो, जण अजमाल जी री दीवी है सुधार। वाह, वाह। अलख सेवा री भोली आत्मा, अलख तणो ओधार। सही भगतां रो बीरी आवसी, नेछे निभावण री आप। आप। बठे अजमाल जी डेरा देण रे बाद मांयने बियां रे 60 वर्ष आयु होगी, बियां रे कोई संतान हुई कोनी, जद वे द्वारका बठूं परण पकड़ियो। अरे। बोलो रामदेव जी महाराज की जय हो। एड़ो सवाई जी महाराज भजन बणायो, अर मन आयो जण मैं थाने सुणायो। बहुत तकड़ो हुणायो।